कचेरी द्वारा सिंध पुलिस का पंजाब पुलिस के धमकी ॾियण जी वीडियो वायरल करे छॾी आहे। वीडियो में वधीक ॾुआरनि जो पंजाब पुलिस के कहिड़ो पैगाम आहे, अचो त ॿुधूं था। दोस्तों मैं जीअं शार ॻाल्हायां पियो, मुंहिंजे वीडियो भरण जो मक़सदु इहो ई आहे त जेको पंजाब पुलिस असां सां ॿियो चक्कर झेड़ो कराईंदी पिया, पंहिंजी चौकी ते माण्हू अवामी विया आहे, असां सां झेड़ो कंदी पिया। मुंहिंजी पंजाब पुलिस खे इहा चैलेंज आहे, अलाह भलाई कंदो इंशाअल्लाह ताला। पंजाब पुलिस असांजो हाणे सिधो संओ झेड़ो आहे, न ॾींदोमांसि इंशाअल्लाह ताला। या असां हिन इलाइक़े खां निकिरंदासीं या इहा चौकी हितां पटाईंदासीं। मुंहिंजी पंजाब पुलिस खे इहा बि चैलेंज आहे, हर भरू असां सां झेड़ो कराईंदो पिया, अवामी पिरावट माण्हू विया आहे। बाक़ी पुलिस जो त असांजे को बि कर्ज़ो न आहे, हर भरू जेको आहे पंहिंजी चौकी तां फायरिंग कराईंदो पिया डेली असांजे घरनि में। इंशाअल्लाह ताला अलाह भलाई कंदो, माफ़ इनखे पंजाब पुलिस खे न थींदो। इतां न चौकी पटे पंहिंजो वञी कौड़े ड्रे इंशाअल्लाह ताला माराईंदोमांसि। बाक़ी हेॾे न फायर मोबाइलां बि तबाह कंदो, बि भाईंदोमांसि इंशाअल्लाह ताला। दोस्तों अस्सलाम वालेकुम।